ब्रह्मचारी तोडा गई सूर्यापान मुंड्यानी हातोती राजा। नागणी घडियाळ खाती बोलणं अलंकार छे। 77 नायकन मेडी मशानी मेली। तू बहेल वहेल नानकडी घागरिया कोटली खगत तो अहमदाबाद तक केतना मोबाईल पाछी। आयो दा बहागड ऊपर येती धनवाडी। नागरी नागरी दमडी दमडी गोळा करी, पेटन पाटा बांधा, पेट तारा दुधार पेट भराना करता। या जमाना पहागड पर येती धनवाडी पडले मग पाणी। 12 महिनानी साल निकालनी वाया धरीली। जर्जरी निशान धनी तारा मंडपना बजार बांधेला। आयो तो जन्मा तारा तीन तुला धनी। देख, मैला काम झाडा पाणी वारणा काम बना आधा दादा मरेला कासला। होम नगाडा बीजा होम नगाडा दूधनी धोई तो मारो पहागड पाकम पाक बनाओ। मारा नदीने और बापजी ने पान पानला फूल फूलनी देखते नमन करता। आगाडी शेलाडी नायकन खाता पर खाई के आशीर्वाद दी। चांदनी उतारा ना हुकुम करा, पीठी मा पाणी टाका। चांदनी ना दाना रोपण बनावा। आज मारो 12,000 धनी धनमा। ये तो मारा पहागड ना ऊपर। तो गरीब कंगालू येळुत करू जे मा बाप राजा राज करसा वरक दंडा खोंड्या। छाचो का ढोडा कर पर बरकरार बोलचो। एक ना एक पेश करजो, पाच ना 50 करजो, धन संपत्ती ना मजार बुलाव। फुलनी पाकडी छे, बाईनु गेट छे, खाय ना इतनी पुंजो। यम दी नौखा, ना दी नौखा, बोती नौखा, सोन गिराना। आशीर्वाद देजो, इतना बो पैसा लगेला, चीज बनावजो। जो मारा 12,000 पूजानो धनी, आशीर्वाद देजो। ते होय तो मारो जोड धनी आशीर्वाद दस। आणि ती धनवाडी ना उजवा मोळा करस। आणि हरिनामनी जे मारा पंच पुकारस। जो मारी आगाडी बोली गई, दुसरी आगाडी बोली गई, पहिलो धनी बोली गयो, ते होन मारो दुसरो धनी बी बोलस। आणि खाता पर कास, आणि आशीर्वाद दस। तर सोडगंगा हो। छोडो। जो मारी आगाडी बोली गई, जो मारो पहिलो धनी आशीर्वाद दे गयो, कि होय तो मारो दुसरो धनी आशीर्वाद दस, आशीर्वाद दस, आशीर्वाद दस, आशीर्वाद दस, दुसरो धनी आशीर्वाद दस। देख, आज काशी परोकार घसे होता पहागड ना ऊपर। या ती नौखा, ना ती नौखा, पोती नौखा, सोन गिरानी काशी। कुतारा तीन घडाव जोते। लैया, लैया, लैया। जो मारो पहिलो धनी बोली गयो, त्यो मारो दुसरो धनी आशीर्वाद दस। दुसरो धनी। जो पहिलो धनी आशीर्वाद दे गयो, जो आगाडी बोली गई, जो पहिलो धनी आशीर्वाद दे गयो, त्यो ये तो मारो दुसरो धनी आशीर्वाद दस। आशीर्वाद दस, आशीर्वाद दस, आशीर्वाद दस। बाबा झाला वेळेला चित्त तू तर मन धनी बोलतो। ए तर मन धनी साहेब कजो, तर मन धनी साहेब कजो। मग खाता काय चालो, खाता काय चालो, आशीर्वाद दे चालो, खाता काय ना आशीर्वाद दे चालो। जो मारी आगाडी आशीर्वाद देगी, पहिलो धनी आशीर्वाद देगी, त्यो मारे तो जोड धनी। आत्मन आत्मा बोलस, आत्मन आत्मा आशीर्वाद दस, मारे आशीर्वाद दे। मारा पंच पुकारस, पंच पुकारस। देख मारी टेक मा बजाल ली, मारी टेक मा बजाल लो, मारी टेक मा बजाल लो।